भानु रे तो बकरी है लाडकी, जद आडी हुआळे न करे है सेवा, जद बकरी न आवे है ऊंग री लेरो। मारे तो आंख रे आडी भी अड़ाई, जद ऊंग आवे तो की मुड़गी पटी। या जो मौसा री नवार हैंग भी टूटी, जद खोले भी मार लाडे पाछी बीजी भी बणी। पण डिजाइन ये में हैंग तीन तरीके री करी। मैं रोटे भोंगे टुकड़ा टुकड़ा करे। बकरियों रे लेन हाली, बकरे पकड़ावा कोन जदे रोटे नाखीन पे पकड़ी। हरामपंथी करो, थोड़ा दिन दी चुपड़ी रे, ईमानदारी में भी हो तो जिंदगी भर साथ दे। तो थाली पूरी बकरी आखी खाली करी न पछे बकरी पकड़ में आई, जदे झाले न गळाणो घाते न पी बंदी। रोटे नी नाखिया तो अणा गळिये गळिये दौड़ा तो दको झलाऊं नको बंधाऊं। जिकेरो दिमाग दौड़े वो तो आसानी में काम वो करे, जिको मूर्ख है वो तो दौड़े दौड़े न आपरी जान गमावे। बकरियां तो बांधणे मारो घणो दिमाग दौड़े, भले मिनख रो कयोड़ो मोटी के बकरियां पाड़े में हुई है, तो हूँ ये बकरियां ने बांधे बांधे मोटी हुई है। भाइयो, थाने मारो वीडियो दा आवे तो चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।